दो दिशि समझि कहत सब लोग। सब विधि भरत सराहन जोग। राम भजो सिया राम हो रामा, राम भजो सिया राम हो रामा। सुनि व्रत नेम साधु सकुचाही, देखि दशा मुनि राज लजाही। राम भजो सिया राम हो रामा, राम भजो सिया राम हो रामा। भरत चले चित्रकूट हो रामा, राम सिया रामा। भरत चले चित्रकूट हो रामा, राम सिया रामा। दो दिशि समझि कहत सब लोग। राम भजो सिया राम हो रामा। सब विधि भरत सराहन जोग। राम भजो सिया राम हो रामा। भरत चले चित्रकूट हो रामा, राम सिया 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 रामा। प्रभु करे कृपा पांवरे दिन हे, वो खड़ाऊ ल ला करके भरत भैया ओकर ऐसे सेवा करत हे, ऐसे पूजा करत हे। काबर भगवान राम के तीन परम भक्त होय। हाँ, भगवान राम के तीन झन भक्त, लक्ष्मण जी, भरत जी और हनुमान जी। ये तीनों भक्त मन अइसने। लक्ष्मण जी कोन हे? तो भगवान जे करा रही, मतलब भगवान के संग ला वो कभू नहीं छोड़िस। हाँ, लक्ष्मण जी ऐसे भक्त हे जे भगवान के चरण ला, भरत भैया, हाँ, भगवान ला एक सेकंड के लिए नहीं छोड़े हे। ये मोर धर्म पत्नी हे, बाई हे। नहीं, ये अब हम दोनों झन एक अलग नहीं हो सकन, नहीं। एको क्षण भर वो मोला नहीं देखी तब व्याकुल होही, मैं ओला नहीं देखूं तब व्याकुल। मया। भगवान राम और जगत जननी सीता में भी उसने मया रहिस हे, बनवास गिन तब। लेकिन जगत जननी सीता जी 2 महीना बर रावण ह ले गे, कितना व्याकुल होइस हे। नहीं, लेकिन साथ में लक्ष्मण जी रहिस हे। हाँ, एकर कारण से भगवान ला भी ताकत रहिस हे। भगवान ला ताकत मिलथे कहाँ से? अपन के भक्त मन से, अपन के दास से ओला ताकत मिलथे। भगवान से हमन सोचथन, भगवान ले हमन ला ताकत मिलथे, नहीं? लेकिन भगवान भी काकरो भरोसा में हे। मान लो, ओकर पूजा पाठ नहीं करबे, इहाँ कोई ओकर नाम नहीं लिही, तो ओला कोन ह जानही गा? रामचरित मानस में तुलसीदास जी भगवान राम की पूरा चर्चा ला लिखे हे, तब हमन जानत हन, नहीं त कोन जानतिस? कोन राम हे, कोन लक्ष्मण हे, कोन कैकेयी हे, कोन जानतिस? जे हनुमान चालीसा ला हमन पढ़थन, वो हनुमान चालीसा ला तुलसीदास जी महाराज जेल में रहि करके लिखे। और हमर संत महात्मा मन बताथे, बड़े-बड़े जो विदेश के, हाँ, ब्रिटेन के रहने वाला एक लेखक जो है, लिखे हे, हनुमान जी, मतलब तुलसीदास जी ऐसे समय में जेल में लिखे हे, लेके जेल में बंद कर दिया। वो समय के शासन अकबर वगैरह के रहिस हे। एक दिन के घटना हे, तुलसीदास जी अपन अस्सी घाट में बइठे रहिस हे, चित्रकूट के हे में, और चंदन घिसत रहिस। उही टाइम में एक झन मनखे मर गे, त ओला लेके जात रहय पूरा अर्थी में। अर्थी वाला मन आगे बढ़ गे, ओकर बाई भी पीछे पीछे जात रहय। पहिली वो समय रहिस ना, सती होय के गा। तो वो अर्थी ला लेके जात हे, तो ओकर बाई भी पीछे पीछे जात रहिस, तो ओकर बाई सोचिस, चलो, ये संत जी बइठे, ओकर पाँव पर लेथों, ठीक हे। जइसे ही गोस्वामी तुलसीदास जी के पास में जा करके चरण कमल के वंदना करथे, गोस्वामी तुलसीदास जी आयुष्मान भव कथे। ओ माईलोगिन कथे, बड़ा विचित्र, सौभाग्यवती कहाथस ते मोला, सौभाग्यवती भव। बोले, संत जी, अभी जो ये लाश जात हे ना, ये मोर घर वाला के लाश हे, अब का होही? तुलसीदास जी कथे, अब मोर मुंह ले निकल गे, वो लाश काकर जात हे, मैं तो जानते नहीं हूँ। अब मोर मुंह निकल गे, सौभाग्यवती हो जाए कहिके। अब ऊपर वाला जाने, मोर काम तो। अब वो लाश ल लेगे भी कहाँ? शमशान घाट में लेगिस। शमशान घाट में जइसे उतारथे, वो आदमी जिंदा हो जाथे। हाँ, बोले, राम राम जपते जाओ तुम, जहाँ तक के जाएगा ना शमशान घाट तक के, तुम भी जाओ साथ में करके। राम राम जपत जपत वो माईलोगिन गिस भी शमशान घाट तक के, ओकर घर वाला जिंदा हो गे। ये बात जब पता चलिस अकबर ला, पूरा फैल गे नहीं गा, देश विदेश में घलोक फैल गे। बोले, इतना बड़े संत होहे वहाँ, जेकर कहे से मुर्दा घलोक ह जिंदा हो गे। तो अकबर कथे, उस आदमी को बुला के लाओ, अपन सैनिक मन ला भेजिस, उसको लेके आओ। सैनिक मन गिन, चलिए, आपको हमारे राजा साहब बुला रहे हैं। बोले, मैं नहीं जाऊँ भाई, मैं काबर जाहूँ राजा कर गा। पहली ये सन 60 के पहली, हाँ, कन्हो पुलिस आथे कहे ले घर में, हाँ, बहुत बड़े चीज हो जाए। तोला कोतवाल बलाथे कहे ले आदमी डर के मारे ओकर प्राण ह छूट जातिस। तो यहाँ तक अकबर साहब बुलाथे ना, बोले, मैं नहीं जाऊँ भाई, तुमन जाओ। तो अकबर साहब ला बताइस, बोले, वो तो आदमी आ नहीं रहे भाई, हमारे बुलाने से नहीं आता है, एक काम करो, उसको ले जाके जेल में डाल दो, ऐसे करके। अब तुलसीदास जी ले के जेल में डाल दिस। जेल में डाले के बाद में वहीं तुलसीदास जी जो है जेल में रही करके और हनुमान चालीसा के पाठ ला लिखे के शुरू करथे। जे दिन हनुमान चालीसा पूरा होथे भैया, उही दिन पूरा बानरी सेना जो है वो जेल में, वो अकबर के जेल रहिसे, अकबर के नगर रहिसे, उहाँ धावा बोल देथे पूरा बानर मन ह। अब आप मन जानत हो बेंदरा के जात, काकरो घर में अब छानी नहीं पास, सब छानी खत्म। हाँ, काय काय आवास बनवात हे मोदी जी, बेंदरा मन के नाव लेके। ये मन टोरथे फोरथे ऐसे कहिके, सब आवास घर में रहो रे ऐसे करके। हाँ, पूरा जेल में जा करके और वहाँ के प्रहरी मन ला मारना पीटना शुरू करिस। वो मन आ करके अकबर राजा ल बताथे, बोले, ऐसे ऐसे बात है प्रभु महाराज, आप मन जे आदमी ला वहाँ अंदर करवाए हो जेल में, वो तो पूरा बानरी सेना मन आ गे गा। जेल के एको ठा चीज ला नहीं बचात हे, लोहा लक्खड़ सब ला टोर फोर के रख दिस। अउ वही में हमन ला मारे बर दौड़ात हे, अउ लोहा में मार पड़ही तो ओकर बबा बाँचही। हैं? जे लोहा ला टीके, वो लोहा के कई टुकड़ा कर दे हे, फाटक मन के कोई ठिकाना नहीं है, सब ला लेकर के बेंदरा भालू मन दौड़े हे ऊपर। अकबर जी ला पता जब चलथे ना, बोले, उस आदमी को छोड़ दो भैया। ये है भगवान के नाम का ताकत। तो मैं यही चर्चा करत रहेंव कि भगवान राम के तीन भक्त, हनुमान जी, लक्ष्मण जी जे संग में हे, हनुमान जी संग में घलोक रहि के वही काम करथे अउ दूरिहा में हवे तभो वही काम करथे। अउ भरत भैया ये जो है भगवान के साथ में, ओला मौका नहीं मिले हे सेवा करे। एकरे कारण भरत भैया सोचथे, भले भाई ते नहीं हस, ते दूरिहा में हस, ते बनवास में हस, लेकिन ये जो खड़ाऊ हे ना, ये खड़ाऊ ह मोर बर तुही मानो, तुही मानो भाई, मोर भाई तुही मानो, मोर भाभी ही खड़ाऊ हरे, अइसन प्रकार से। अउ भाई भाभी के छोड़, मोर आँखी में तुमन दिखत हो, राम अउ जानकी जी, भगवान मोर आँखी में ये खड़ाऊ हा तुही दूनों झन के स्वरूप दिखत हे। अइसन प्रकार से भरत भैया रोज ओकर पूजा करत हे अउ भरत भाई के लिए यही दो खड़ाऊ जो हे ओकर प्राण हे कहा जाए, ओकर आँखी हे। हाँ, रक्षा करे के लिए यही दू खड़ाऊ मन बोले। पहिली के बताथे, ये खड़ाऊ जब लेके गिस ना, तो ये खड़ाऊ हा आज्ञा दे कथे। हाँ, भरत पूछे कि अब मोला का करना हे, बताओ भाई, ये मन आए हे, प्रजा आए हे। तो खड़ाऊ हा बोले, पहिली एक-एक चीज ह बोलत रहिस, भगवान राम के खड़ाऊ बोले, भगवान राम के जो गहना पहिने रहे ना, वो गहना मन ह बोले। अइसन प्रकार से वाल्मीकि रामायण में ये सारा चर्चा ला बताए गे हे।